सब गुरु भाई बहन, हम एगो कथा कह ही। ई कथा ध्यान से सुना और ई कथा के लायक करा। पूरा कथा सुन लिहा, आधा न, काहे कि आधा सुनबा तब पछतैबा, पूरा सुनबा तो समझ में अइतो। और जब तक समझ में न अइतो पूरा कहानी न सुनबा कैसे समझबा। एगो बूढ़ी हलन, उनका दो बेटा हलन। बेचारी बड़ी दुख तकलीफ से दोनों बेटन के पोसलन पालन हल। दोनों बेटन में बंटवारा हो गेल। बेचारी बूढ़ी मामा छोटा बेटा दने रह गेलन। और बड़की पुतोह हलन जे बड़ी निर्दय, बेचारी के तनिको न समझ हलन। छोटकी पुतोह जे हलन बेचारी के बहुत सेवा, समय समय से खाना पीना नहाय कपड़ा लत्ता सब कुछ फीच कुच के करके दे हलन। कुछ दिन के बाद कार्तिक के महीना आ गेल तो कार्तिक को नहा हलन बूढ़ी मामा। तई छोटकी पुतोह जे हलन बेचारी बूढ़ी मामा के अपना माता सासू माँ के कुछ काम न कर दे हलन भर महीना, एक काम भी ना। माँ जी कार्तिक महीना आ गेलो, सारा दिन तो तू कमैबे करहा, लेकिन कम से कम कतिकवा में तो चुपचाप बैठा। भर कार्तिक तो कम से कम यही बहाने आराम करा। यही कह के बेचारी मजाक उड़ा के मस्ती करके और उनकर ख्याल रखा हलन भर महीना। कुछ दिन के बाद 2-4-5 साल बीत गेल, 10 साल बीत गेल तो छोटा बेटा के पास धन हो गेल। लेकिन बड़ा बेटा बहुत गरीब, बहुत गरीब, इतना गरीब हो गेलन कि कह ना सके। लोग हंसे, ठिठोली करे, मजाक उड़ावे। लेकिन कुछ लोग कहे ऐ हे तोरा ई न लगहवा कि हाँ छोटका दने बुढ़िया रह है तो छोटका दने इतना धन संपत्ति है, पुजारी हथु तोहर सास अच्छा हथुन, देखा तो हमनी के भी ऐसे कह के समझावा हथन, कितना अच्छा लगा है, देखा तो हमनी के भी लूर बुद्धि दे हथन। दूसरे पर कहे पर ऊ भी ऊ अपना दने जब आसिन के पुनिया आ गेल तो बेचारी बड़की पुतोह भी ले गेलन, ले जाके और रखलन। तो जैसी कार्तिक के पहला दिन होल तो बेचारी नहैलन बुढ़िया और नहा के और बैठलन। तो बड़की पुतोही होने से अलन और कहत हथन, ए बुढ़िया तोरा हम यही ला लैलियो है, खाली खाए ला। लोग कितना हाव लइकवन खैल के जे सब थरीवा वैसी रखल है, धोवल ना जाओ थरीवा, सब थरिया मैस पहले। बेचारी रो रो के सारी बर्तन धो दिलक बुढ़िया। गोबरा कौन काढ़ते, महारानी बनेला हौ तोरा, गोबरा भी तू ही काढ़। बड़ा हम छोटकी नहीं हो कि तोरा रानी बना के रखो। फुलवा पर रखते हम ना, हम फुलवा पर रखेला तोरा ना ले लियो है। पहले कर, कम से कम यही बहाने एक महीना आराम तो करवाए। का करे बेचारी बुढ़िया रो रो के सारा काम कैलक। किसी तरह से भर महीना बीत गेल। भर महीना बीत गेल। जब कार्तिक के पुनिया आल तो बेचारी डर से बहू से ना अपन बेटा से कहलक, ए बेटा कतिकवा के पूर्णिमा दिन ब्राह्मण के जीवनार करावही बेटा, एगो छोटा गो ब्राह्मण के निमंत्रण दे के ले लाओ बेटा, कोई ब्राह्मण के। तो पुथू कहे थे, ए बुढ़िया जे तनी गो रहतो जे काम खैतो ओकरे बुलाइहे, आइतो तो हम ई ना कि तोरा ही 4 थरिया बना के ओकरा खियाबो, वैसन ना लइहे। बेटा ऐसन हल कि निमंत्रण दे भी न गेल, कोई के न कहलक। बेचारी बुढ़िया इंतजार में बैठल है दरवाजा पर कि कब ब्राह्मण अयतन, कब हमरा ही जुनार जमतन। शिव जी के रहल न गेल, बर्दाश्त न होल, लगल कि हा इतना बड़ा भक्ति, काहे कि जे गंगा माँ हथन से शिव के जटा में हथन और वही गंगा के पुजारी बुढ़िया हल, गंगा स्नान रोज कर हल। शिव के दया लगेल, एक बालक के रूप में चल गलन बुढ़िया के पास और कहलन कि मामा हमरा बड़ी कस के भूख लगल है। तो के हा तू बाबू? तो हम ब्राह्मण के लड़का ही। तो मामा ऐसा करा कि हम ही ब्राह्मण के लड़का हियो मामा, हमरे जेवनार करा देना, हम बड़ी भूखल हियो। तो बाबू ठीक हवा, बड़ी इंतजार करत हलियो बेटा, चला जेमला। जब जे भोजन जेमलन, जेम के कही हथन कि मामा बड़ी कस के हमरा लैट्रिन लगल हवा मामा। बेटा कने जैबा घर में लैट्रिन करला बेटा। तो ब्राह्मण जे हलन जे जाके घर में लैट्रिन कर लेलन। अब बेचारी पानी अलगा देलन, ब्राह्मण के बच्चा जे हलन जे धो लेलन। शिव के रचना ई सब धो के अब बेचारा अपन चल गेलन। सीधा पानी के नाम लेलन तो पुतोह झंझोट लेलक कि हाँ सीधा पानी अबरी दूसरे के चाउर दिए दान करेला, भर महीना खैला के भी हमरे दने, और अब कहे थे कि सीधा पानी देवे। का करे बेचारी बुढ़िया चुप हो गेल, कुछ न बोलल। चल गलन शिव जी। सुबह होल तो कहलक बुढ़िया कि बेटी उ ब्राह्मण के तनिगो के न्योता देवे कहला हाल, तो तनिगो अलन जे घर ही में लैट्रिन कर देलन है बेटी, पोछ दा। ए बुढ़िया चार झड़ुआ मारबो चिन्ह हगा देने घरवे में, के हालऊ के देखती हल तो ओकरा आँखवा झाड़ देती हल झड़ुइया से, बिना आँखवा झाड़ले ना छोड़ती हल। देखा बेटी ना पोछ के फेंकवा, कोई बात ना है बेटी फेंक देवे, लेकिन कुछ ना बोला बेटी, चुपचाप रहा, हम फेंक देवे। जाई बुढ़िया बैठ फेंक देवा। बेचारी पुतोहिए कैसू करके फेंके गेल तो देखा है कि सही लैट्रिन करल है। फेंकलक खूब गरियलक, स्नान कैलक। लेकिन यही बतिया छोटका बेटा दने जब पंडित जी जेवनार करे आवा हलन और वही एगो बच्चा रहा हलन, तो वही बच्चा भगवान जी शिव जी अपन रूप में आवा हलन और वही लैट्रिन के रूप में सोना और चांदी हीरा मोती धर दे हलन और धर के चल जा हलन। लेकिन खराब कर्म से, बड़ी बहू के खराब कर्म से शिव गुरु ऐसन व्यवस्था करके चल गलन कि ओकरा घिन लग गेल। कथा समाप्त।